रे पटमो तू कितना नंबर रे पाटा तोरे का बताइए रे हमर 426 नंबर आ गया बात ठीक है हमर 440 नंबर आ गया भैंसी चरावे वाला सब लइका स फर्स्ट क्लास सोला होय बिहार बोर्ड भैंसी चरावे वाला सब लइका स फर्स्ट क्लास सोला होय बिहार बोर्ड होय बिहार बोर्ड लागता कि साचो पगलाया होय बिहार बोर्ड लागता कि साचो पगलाया होय बिहार बोर्ड लागता कि साचो पगलाया कबहू न गइल कोचिंग कबई स्कूल रे ओ कडो के नंबर अब की मिलल बकुल रे बात तो सही बा कबहू न गइल कोचिंग कबई स्कूल रे ओ कडो के नंबर अब की मिलल बकुल रे बेगसिए वाला भइल न फेल रे घास गढ़े वाला हो गइल रे घास गढ़े वाला हो गइल रे मास्टर बालास्टर के देवे में तनिको शरम नहीं आया होय बिहार बोर्ड होय बिहार बोर्ड लागता कि साचो पगलाया होय बिहार बोर्ड लागता कि साचो पगलाया होय बिहार बोर्ड लागता कि साचो पगलाया बिहार बोर्ड नाम हो सब मलस कर बिहार बोर्ड के कोइले बटो पर ऑफर बाके लइका रोड के ओकरे मुंह पर खोले बा नाम हो सब मलस कर बिहार बोर्ड के कोइले बटो पर ऑफर बाके लइका रोड के सुनो अनिल रंजू कहे बात पड़ा के चौवर में पढ़ के पास भइल बाटे लड़की चौवर में पढ़ के पास भइल बाटे लड़की रहता खुशपी के गाना के जुस लइका मौका का फायदा उठाया होय बिहार बोर्ड होय बिहार बोर्ड लागता कि साचो पगलाया होय बिहार बोर्ड